हां जी दोस्तों टिक्करी बॉर्डर ਤੇ ਅਸੀਂ ਖੜੇ ਆ ਤੇ ਤੁਸੀਂ ਵੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਮੇਰੇ ਠੀਕ ਬਿਲਕੁਲ ਪਿੱਛੇ ਸਟੇਜ ਲੱਗੀ ਹੋਈ ਹੈ ਜਿੱਥੋਂ ਦੀ ਪ੍ਰਚਾਰ ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਤੇ ਇਧਰ ਸਾਡੀ ਜਿਹੜੀ ਜਨਤਾ ਹੈ ਉਹ ਬੈਠੀ ਹੋਈ ਹੈ ਭਾਸ਼ਣ ਸੁਣ ਰਹੀ ਹੈ ਤੇ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਨਾਲ ਵੀ ਗੱਲਬਾਤ ਕਰਾਂਗੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਿਊਜ਼ ਜਾਣਦੇ ਆ ਤੁਸੀਂ ਵੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਸਾਡੇ ਬਜ਼ੁਰਗ ਮਾਤਾਵਾ ਭੈਣਾ ਨੌਜਵਾਨ ਸਾਰੇ ਜਿਹੜੇ ਇੱਥੇ ਇਕਜੁੱਟ ਹੋ ਕੇ ਬੈਠੇ ਹੋਏ ਨੇ ਤੇ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕਰਾਂਗੇ ਕਿਆ ਨਾਮ ਹੈ ਆਪਕਾ ਅਮਿਤ ਕੁਮਾਰ ਹੈ ਜੀ ਸਰ ਕਹਾਂ ਸੇ ਆਪ मैं जी बलियाणा गांव है रोहतक से जी तो सर आप थोड़ा सा बताएंगे आप इस आंदोलन के बारे में क्या सोचते हैं मैडम जो ये कानून ले गया है ना एक तो भंडारण का है एमएसपी का ये ऐसे कानून है जो किसान को मतलब मार देंगे बिल्कुल उसकी जो ये कह रहे थे ना सरकार कह रही थी क्या नाम है इनकम बढ़ाने की बोल रहे थे कि आए तो कर देंगे वो सब कुछ खत्म हो जाएगा जब एक किसान ही नहीं रहेगा अन्धाता ही नहीं रहेगा देश में तो फिर सरकार करेगी क्या तो हम सरकार से दरख्वास्त करना चाहते हैं कि जो भी किसानों की मांग है ये बेचारे यहाँ पे बैठे हुए हैं एक महीना हो गया इनको बैठे हुए इनमें बुज़ुर्ग भी हैं हमारी माताएं भी हैं बहनें भी हैं छोटे छोटे बच्चे भी हैं इतनी ठंड, इतनी सर्दी पड़ रही है तो सरकार से दरख्वास्त है कि जल्दी से जल्दी इनकी मांग मानकर इनको वापसी जाने का रास्ता दिखाए तो और भी लोगों से हम बातचीत करेंगे तो इधर इधर भी साढे नौजवान है हाँ जी राम राम जी राम राम जी आ, सर आपका नाम और कहाँ से है मेरा नाम अरविंद है और मैं नरवाणा से आया हूँ जींद जिला सर कितने दिनों से आप इस आंदोलन में जुड़े हुए हैं मेरे को आठ दस दिन हो गए જરા બતાયેંગે કી જૈસે હી ઇસ આંદોલન મેં હમ દેખ રહે હે કે પંજાબ હરિયાણા રાજસ્થાન સર સુબે સે લોગ આયે હે તો કેસા યહાં કા માહોલ હે કેસે આપ દેખતે હે જી બહોત બઢિયા મોહલા હે બહોત શાંતિ સે બેઠે હે ઓર બિના હમ યે કાનૂન વાપિસ હોયે ઘર જાયેંગે નહીં જી થેન્ક યુ સો મચ તો જિમે કી તુસી વેખિયા કી જડે સાડે નોજવાન હે ઓના દા ભી એ કહેના હે કી અ અસી જદો તક એ કાનૂન વાપસ નહીં હોન્ડે ઉદો તક જડે આસી ઇથો નહીં જાવાંગે ਹ ਹੁਣ ਸਾਡੇ ਨਾਲ ਸਾਡੇ ਬਜ਼ੁਰਗ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਵੀ ਅਸੀਂ ਗੱਲਾਂ ਬਾਤਾਂ ਕਰਦੇ ਆ ਸਸ਼ੀਕਲ ਸਰ ਹਾਂਜੀ ਤੁਹਾਡਾ ਨਾਮ ਤੇ ਕਿੱਥੋਂ ਆਇਓ ਹਾਕਮ ਸਿੰਘ ਹਾਂਜੀ ਹਾਕਮ ਸਿੰਘ ਜੀ ਕਿੱਥੋਂ ਸਰ ਤੁਸੀਂ ਮੋਗੇ ਤੋਂ ਮੋਗੇ ਪਿੰਡ ਤੋਂ ਤੇ ਸਰ ਕਿੰਨੇ ਦਿਨ ਹੋ ਗਏ ਤੁਹਾਨੂੰ ਇਸ ਅੰਦੋਲਨ ਵਿੱਚ ਆਇਆ ਨੂੰ ਆਹ ਨਹੀਂ 25 ਤਰੀਕ ਦੇ ਆਏ ਸੀ 25 ਤਰੀਕ ਤੇ ਅੱਜ ਪੂਰਾ ਮਹੀਨਾ ਹੋ ਚੁੱਕਾ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਅੱਜ ਵੀ 25 ਤਰੀਕ ਹੈ ਤੇ ਸਰ ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਆਏ ਸੀਗੇ 25 ਤਰੀਕ ਨੂੰ ਕਾਫੀ ਸਾਰੇ ਬੈਰੀਗੇਟਸ ਤੋੜਦੇ ਹੋਏ ਨਾਕੇ ਤੋੜਦੇ ਹੋਏ ਆਏ ਸੀ ਤੇ ਕੀ ਕੀ ਤੁਹਾਡੇ ਉਸ ਵਕਤ ਕੀ ਸੀਗਾ ਤੁਹਾਡੇ ਦਿਮਾਗ ਵਿੱਚ ਕੀ ਤੁਹਾਡੀ ਸਿਚੁਏਸ਼ਨ ਸੀਗੀ ਅਸੀਂ ਤਾਂ ਮਾ ਰਹੀ ਆ ਜਿਹੜੇ ਕਾਲੇ ਕਾਨੂੰਨ ਰੱਦ ਕਰਾ ਕੇ ਜਾਵਾਂਗੇ ਉਹ ਨਜ਼ਰੇ ਜਾਵਾਂਗੇ ਨਹੀਂ ਕੋਈ ਨਹੀਂ ਤੇ ਸਰ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਕਿਵੇਂ ਵੇਖਦੇ ਹੋ ਜਿਵੇਂ ਕਿ ਤੁਸੀਂ ਵੇਖ ਰਹੇ ਹੋ ਕਿ ਪੂਰਾ ਜਿਹੜਾ ਇੱਥੇ ਪੰਜਾਬ ਹਰਿਆਣਾ ਰਾਜਸਥਾਨ ਯੂਪੀ ਹਰ ਕੋਈ ਜਿਹੜਾ ਇਹਦੇ ਅੰਦੋਲਨ ਦੇ ਵਿੱਚ ਸ਼ਮੂਲੀਅਤ ਪਾ ਰਿਹਾ ਹੈ ਆਪਣੀ ਹਰ ਕੋਈ ਇੱਕ ਅਸਮਾਨ ਦੇ ਥੱਲੇ ਮੈਂ ਕਹਾਂਗੀ ਪੂਰਾ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਜਿਹੜਾ ਇੱਕ ਹੋ ਚੁੱਕਾ ਹੈ ਤੇ ਕਿਵੇਂ ਤੁਸੀਂ ਵੇਖਦੇ ਹੋ ਸਾਰੇ ਇਹਨਾਂ ਦਾ ਇੱਕ ਹੋ ਗਿਆ ਸਾਰੇ ਲੈ ਕੇ ਜਾਣਗੇ ਕਾਨੂੰਨ ਜੋ ਨੇ ਵੀ ਹੈਗੇ ਨੇ ਥੈਂਕ ਯੂ ਸੋ ਮਚ ਸਰ ਤੇ ਜਿਵੇਂ ਕਿ ਸਾਡੇ ਬਜ਼ੁਰਗਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਬਹੁਤ ਚੰਗਾ ਲੱਗ ਰਿਹਾ ਤੇ ਅਸੀਂ ਇਹ ਜਿਹੜੇ ਕਾਨੂੰਨ ਹੈ ਉਹ ਵਾਪਸ ਕਰਕੇ ਹੀ ਮੁੜਾਂਗੇ ਤੇ ਹੋਰ ਵੀ ਇੱਥੇ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਲੋਕ ਨੇ ਇਹਨਾਂ ਨਾਲ ਵੀ ਅਸੀਂ ਗੱਲਬਾਤ ਕਰਦੇ ਆਂ ਇੱਧਰ ਤੇ ਅੱਧਰ ਵੀ ਅਸੀਂ ਗੱਲਬਾਤ ਕਰਦੇ ਆਂ ਸਾਡੇ ਜਿਹੜੇ ਨੌਜਵਾਨ ਬਜ਼ੁਰਗ ਨੇ ਹਾਂਜੀ ਰਾਮ ਰਾਮ ਤਾਊ ਅਜੀ ਨਮਸਕਾਰ ਨਮਸਕਾਰ ਮੈਡਮ ਕਹਾਂ ਸੇ ਆਪ ਔਰ ਆਪਕਾ ਨਾਮ मैं मेरा नाम रमेश है हम रोहतक से है गांव सुंडाना तो सर कितने दिनों से इस आंदोलन में जुड़े हुए हैं हमें हो गए बीस दिन बीस दिन तो सर कैसा लग रहा है इस आंदोलन में कि हर कोई जो है यहाँ पे इकट्ठा हो चुका है अब पूरा हिंदुस्तान अगर हम कहें पूरे हिंदुस्तान का किसान जो है एक छत के नीचे जो है इकट्ठा हो चुका है तो कैसा लग रहा है अब मैडम छत के नीचे इकट्ठा नहीं होंगे तो और कहाँ इकट्ठा होंगे कल हमारे यहाँ एक महम चौबीस ही है महम चौबीस ही चौथरा है हरियाणा के अंदर खाप ये जत्थेबंदी कल उन्होंने बहुत बड़ी पंचायत की है आज वो जो सारे टोल बैरियर पे हैं पच्चीस छब्बीस तईस को टोल बैरियर पर रहेंगे और 28 तारीख को सुबह आए आदमी इतने आ जाएंगे कि समझ में नहीं आएगा कंट्रोल नहीं होगा इधर में 360 पंचायत की यहाँ दिल्ली में भी पंचायत हुई है दोबारा गांव की क्योंकि कुछ लोगों के समझ में नहीं आ रहा कि ये क्या है अब लोगों को समझ में आता जा रहा है एक महीने के बाद ये मान लो आप बीस दिन के बाद पच्चीस दिन के बाद पंचायत हुई है अब हर जिस आदमी को समझ में आता जा रहा है वो दिल्ली की तरफ चलता जा रहा है क्योंकि ये और सबसे बड़ी बात क्या है कि जो मजदूर आदमी है अनदाता नहीं अन्न खाता भी उसको भी समझ में आ गया कि अभी सब्सिडी ख़त्म की इन्होंने गैस की मार्च के बाद गैस की सब्सिडी नहीं मिली पहले लोगों को ये आदत डाल दी कि आप नगद पैसा दो सिलेंडर लो हम पैसा भेजेंगे वही लोगों के चश्मा ये चढ़ा रहा है मैडम ये कानून जो है ना ये किसी से पूछ के तो किए नहीं अब जबरदस्ती लोगों को ये एक बहकाने का काम करते घूम रहे हैं कि भाई ये बढ़िया कानून है वो कौन सा टीचर है वो कौन सा मास्टर है जो ये मैथमेटिक्स समझा दे फसलों के दाम आधे खर्चे डबल और फिर जो है वो कह रहे हैं कि इसमें डबल फ़ायदा हो गया वो कौन सा टीचर है वो वो नहीं समझा पा रहे वो समझाएं घूमते फिर अच्छा कानून है अच्छा है अच्छा है भाई ये तो बता दो कि कैसे अच्छा है किस तरह से ये तो इसकी आप उसकी डिटेल तो बताओगे बगैर डिटेल बताए आप कैसे कह दोगे अच्छा है अब मैं कह दूँ मैं चोर नहीं हूँ मैं चोर नहीं हूँ मैं कैसे चोर नहीं हूँ दो आदमी बताए कि ये वहाँ नहीं था उस टाइम पर चोरी नहीं की आप किस कोई बेस तो हो कि आप जो है इसके ऊपर बात नहीं करोगे एक ही बात है ये जितना भी सरकार का रेट तय किया हुआ है उस रेट के वो कानून बना देंगे इसे कम कोई नहीं लेगा उसके बाद चाहे वो भंडारण भंडारण करेंगे ये मरेंगे मजदूर मरेंगे कभी किसान के बारे में ये सोच नहीं रहे ज़बरदस्ती क्यों धक्का कर रहे हैं अब सारे मंत्री लगे हुए हैं एक चोरों की जो है चोरों की सभा डकैतों की सभा होगी क्या ये झूठों की एक सभा होगी लुटेरों का एक जो है मंड सुमकट हो गया एक लुटेरों का झुंड बन गया क्या, क्या ये लोग जो बैठे हुए हैं मैडम ये इतिहास में लिखा जाएगा ये इंटरनेशनल जो है ये इंटरनेशनल जहाँ दूसरे देशों में किसान दबे हुए हैं वहाँ भी ये मैसेज आएगा ये आप नोट कर लेना कहीं भी ये जो है ये सोच रहे हैं कभी एस वाई एल का मुद्दा कभी जो है अफगानिस्तानी खालिस्तानी पाकिस्तानी माओवादी ये टोटल भाजपा बैठी है ये टोटल भाजपा के बैठे हैं लेकिन इसकी जो है ये जो उल्टा काम किया है इसका जो है ये अपने इस ये पैरों पे कुलाड़ी मार रहा है आप ये देखोगे कि जितने भी यहाँ हम सारे बीजेपी के हैं हम सब बीजेपी के हैं लेकिन किसान हैं हमें पता है तकलीफ है अंधभक्त नहीं है भक्त नहीं है अंधभक्त बन के हम कहते हैं मोदी कहीं सही है आज भी वो प्रचार कर रहा है आज भी कहीं कहीं है एम पी एम एल ए हरियाणा में जो है वो कह रहा था कोई नहीं है आप खट्टर का हाल देखा होगा हरियाणा में दोषियंत का देखा होगा कल नैना को देखा होगा मंत्रियों ने कल भी एक कॉन्फ्रेंस हुई थी पंचकुला में जिसमें ये कहा गया खट्टर साहब ने कहा है कि ये क्या तमाशा लगा रखा है मैडम तमाशा करने वालों को तमाशा ही दिखाई देता है सर फरोसी की तमन्ना अब इन किसानों में है देखना है जोर कितना बाजवे कातिल में है ਵਦਿਆ ਇਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਜੇਰ ਇਧਰ ਵੀ ਸਾਡੇ ਇੱਕ ਵੀਰ ਨੇ ਜੋ ਕੁਝ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਐ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵੀ ਅਸੀਂ ਵਿਊਜ਼ ਲੈ ਲੈਣਨੇ ਆ ਹਾਂਜੀ ਸਰ ਪਹਿਲਾਂ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਤੋਂ ਆਪਣਾ ਨਾਮ ਬਤਾਈਏ ਔਰ ਕਹਾਂ ਸੇ ਆਂ ਆ ਮੇਰਾ ਨਾਮ ਗਗਨਦੀਪ ਸਿੰਘ ਹੈ ਜਿਲ੍ਹਾ ਮੁਖਸਰ ਸਾਹਿਬ ਪਿੰਡ ਦੋਦਾਈ ਅਜੀ ਤਾਂ ਮੋਦੀ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਇਹ ਜਾਣਿਆ ਜਿਉ ਆਂਦੀ ਕਾਨੂੰਨ ਚੰਗੇ ਆ ਸਾਡੇ ਅਸੀਂ ਆਣੇ ਆ ਕਾਨੂੰਨ ਕਾਲੇ ਆ ਉਹਨਾਂ ਦੇ ਦੋ ਬੰਦੇ ਆ ਜਾਣ ਜੀ ਤੇ ਦੋ ਸਾਡੇ ਕਿਸਾਨ ਨੇਤਾ ਹੋਣਗੇ ਤੇ ਇੱਕ ਐਂਕਰ ਬਣਾ ਲੈਣਗੇ ਤੇ ਜੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਫਾਇਦੇ ਵਾਧਾ ਗਣਾ ਤੇ ਤ ਕਾਨੂੰਨ ਪਾਸ ਕਰ ਦੇਣ ਸਾਡੇ ਕਿਸਾਨ ਨੁਕਸਾਨ ਦੱਸ ਦੇਣਗੇ ਉਹ ਫਾਇਦੇ ਦੱਸ ਦੇਣ ਤੇ ਇੱਥੇ ਹੱਲ ਹੋ ਜੂਗਾ ਜੀ ਇੱਕ ਮਿੰਟ ਚ ਮੀਟਿੰਗਾਂ ਸਰਦਨ ਦੀ ਕੋਈ ਐਡੀ ਜ਼ਰੂਰਤ ਨਹੀਂ ਜੀ ਤੇ ਜਿਵੇਂ ਕਿ ਨਾਨੇ ਕਹਾ ਕਿ ਅਗਰ ਕਮੇਟੀ ਦੀ ਜਿਵੇਂ ਅਸੀਂ ਗੱਲ ਕਰੀਏ ਕਮੇਟੀ ਬਣਾਉਣ ਨੂੰ ਕਹਿ ਰਹੇ ਸੀ ਤਾਂ ਇਹ ਵੀਰ ਨੇ ਬਹੁਤ ਸੋਹਣਾ ਐਗਜ਼ਾਮਪਲ ਦਿੱਤੀ ਹੈ ਕਿ ਦੋ ਇਹਨਾਂ ਦੇ ਬੰਦੇ ਹੋ ਜਾਣ ਤੇ ਦੋ ਸਾਡੇ ਕਿਸਾਨ ਤੇ ਇੱਕ ਐਂਕਰ ਬਿਠਾ ਲਿਤਾ ਜਾਵੇ ਤੇ ਫੈਸਲਾ ਉੱਥੇ ਹੀ ਹੋ ਜਾਵੇਗਾ ਤੇ ਹੁਣ ਵੇਖਣਾ ਇਹ ਹੈ ਕਿ ਇਹ ਜਿੱਦਾਂ ਸਾਰੇ ਇਕੱਠੇ ਹੋਏ ਨੇ ਸਾਡੇ ਕਿਸਾਨ ਵੀਰ ਤੇ ਤੁਸੀਂ ਵੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਅੱਗੇ ਸਾਈਡਾ ਸਾਡਾ ਸਟੇਜ ਤੇ ਕਵਰੇਜ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ ਆ s o、so सत श्रीकाल जी पहला तो तोड़ा नाम तो तुम कितों आयो मेरा नाम हरलीन कौर मैं बठिंडा डिस्ट्रिक्ट तो आई हूँ मैम थोड़ी उम्र कि ਮੈਂ ਮੇਰੀ ਉਮਰ 16 ਸਾਲ ਹੈ 10th ਕਲਾਸ ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਕੀ ਲੱਗਾ ਕਿ 16 ਸਾਲ ਦੀ ਉਮਰ 'ਚ 10ਵੀਂ ਜਿੱਥੇ ਸਾਨੂੰ ਪੜ੍ਹਨਾ ਚਾਹੀਦਾ ਜਿੱਥੇ ਸਾਡੇ ਪੇਰੈਂਟਸ ਕਹਿੰਦੇ ਆ ਕਿ 10ਵੀਂ ਦੀ ਪੜ੍ਹਾਈ ਹੈ ਵਧੀਆ ਮਾਰਕਸ ਲੈਣੇ ਆ ਤਾਈਂ ਉਹ ਅੱਗੇ ਵਧੀਆ ਸੀਟ ਮਿਲੇਗੀ ਤੇ ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਪੜ੍ਹਾਈ ਛੱਡ ਕੇ ਇੱਥੇ ਆਏ ਹੋ ਅੰਦੋਲਨ ਦੇ ਵਿੱਚ ਸ਼ਾਮਿਲ ਹੋਣ ਤੇ ਕੀ ਤੁਹਾਨੂੰ ਜ਼ਰੂਰਤ ਮਹਿਸੂਸ ਹੋਈ ਇਹ ਇਹ ਅੰਦੋਲਨ ਫਾਰਮਰਸ ਬਾਰੇ ਹੈ ਕਿਸਾਨਾਂ ਬਾਰੇ ਹੈ ਅਸੀਂ ਪੜ੍ਹਦੇ ਆ ਰਹੇ ਹਾਂ ਕਿ ਇੰਡੀਆ ਦਾ ਮੁੱਖ ਕਿਤਾ ਕਿਸਾਨੀ ਰਹੇ ਤੇ ਕਿਸਾਨੀ ਹੀ ਹੈ ਇਹ ਸਾਡਾ ਕਲਚਰ ਸੋ ਜੇ ਸਾਡੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਕਿਸਾਨ ਹੀ ਨਹੀਂ ਖੁਸ਼ ਸਾਡੇ ਇੰਡੀਆ ਦੇ ਕਿਸਾਨ ਹੀ ਨਹੀਂ ਖੁਸ਼ ਤਾਂ ਬੱਚੇ ਕੀ ਕਰਨਗੇ ਪੜ੍ਹਾਈ ਲਿਖਾਈ ਬਾਅਦ ਚ ਆਉਂਦੀ ਹੈ ਪਰ ਸਾਡੇ ਰਾਈਟਸ ਨੇ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਦਾਦੇ ਪਰਦਾਦਿਆਂ ਦੇ ਰਾਈਟਸ ਨੇ ਉਹ ਸਭ ਤੋਂ ਮੁੱਖ ਤਾਂ ਆਉਂਦੇ ਨੇ ਅ ਅੱਛਾ ਤੁਸੀਂ ਦੱਸੋਗੇ ਕਿ ਤੁਹਾਡੇ ਜਿਹੜੀ ਫੈਮਿਲੀ ਹੈ ਤੁਸੀਂ ਵੀ ਖੇਤੀ ਨੂੰ ਬਿਲੋਂਗ ਕਰਦੇ ਹੋ ਤੁਹਾਡੇ ਪੇਰੈਂਟਸ ਜਿੱਦਾਂ ਤੁਹਾਡੇ ਦਾਦਾ ਜੀ ਜਾਂ ਪਿਤਾ ਜੀ ਨੇ ਉਹ ਵੀ ਖੇਤੀ ਹੀ ਕਰਦੇ ਨੇ ਮੇਰੇ वैसे मेरी फैमिली ऑक्युपेशन टीचर है बट मेरे बैकग्राउंड दादा परदादा जीओ किसान ही ने ते मैं चाहे मेरी फैमिली ऑक्युपेशन टीचिंग है पर मैं भी किसान ही आ ते किसान दी बेटी ही हां मैं आ तो ਤੁਸੀਂ ਕਿਵੇਂ ਲੈਂਦੇ ਹੋ ਜਿਹੜੇ ਆ ਤਿੰਨ ਕਾਨੂੰਨ ਆ ਤੁਸੀਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕੀ ਸੋਚਦੇ ਹੋ ਕਿ ਤੁਸੀਂ ਇਹ ਪੜ੍ਹੇ ਆ ਕਾਨੂੰਨ ਮੈਂ ਤਿੰਨੇ ਕਾਨੂੰਨਾਂ ਬਾਰੇ ਬਹੁਤ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਸਟੱਡੀ ਕੀਤੀ ਹੈ ਮੈਂ ਇੰਟਰਵਿਊਜ਼ ਵੀ ਸੁਣੀ ਹੈ ਬਹੁਤ ਡਿਸਕਸ਼ਨ ਵੀ ਹੋਈ ਹੈ ਇਸ ਟਾਪਿਕ ਤੇ ਕੀ ਲੱਗਦਾ ਕਿ ਇਹ ਕਾਨੂੰਨ ਜਿਹੜੇ ਤਿੰਨ ਕਾਨੂੰਨ ਖੇਤੀ ਕਾਨੂੰਨ ਹੈ ਇਹ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਹੱਕ ਵਿੱਚ ਹੈ ਜਾਂ ਵਿਰੋਧ ਵਿੱਚ ਇਹ ਕਿਸਾਨ ਇੱਕ ਇਹ ਤਿੰਨੇ ਕਾਨੂੰਨ ਕਿਸਾਨਾਂ ਲਈ ਬਣਾਏ ਗਏ ਨੇ ਪਰ ਕਿਸਾਨ ਹੀ ਨਹੀਂ ਖੁਸ਼ ਇਹ ਤਿੰਨੇ ਕਾਨੂੰਨ 올3 ਕਾਨੂੰਨ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਵਿਰੁੱਧ ਚ ਨੇ ਕੋਈ ਇਹਨਾਂ ਦੀ ਕਿਸ ਸਪੋਰਟ ਨਹੀਂ ਕਰ ਰਿਹਾ ਤੇ ਕਿਸਾਨ ਇਹਨਾਂ ਦੇ ਖਿਲਾਫ ਨੇ ਜੀ ਤੇ ਜਿਵੇਂ ਕਿ ਹਾਂਜੀ ਸਿਰਫ ਕਿਸਾਨ ਹੀ ਨਹੀਂ ਆਰਟੀਏ ਹੋ ਗਏ ਥੈਨ ਮੀਡਲmenz ਹੋ ਗਏ ਸਟੇਟ ਗਵਰਨਮੈਂਟਸ ਹੋ ਗਿਆ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵੀ ਲੋਕ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਰਕਰਸ ਵੀ ਇਸ ਦੇ ਵਿਰੁੱਧ ਚ ਨੇ ਜਿਵੇਂ ਕਿ ਤੁਸੀਂ ਵੇਖਿਆ 16 ਸਾਲ ਦੀ ਬੱਚੀ ਨੂੰ ਇਹ ਸਮਝ ਆ ਗਿਆ ਕਿ ਜਿਹੜੇ ਤਿੰਨ ਕਾਨੂੰਨ ਨੇ ਇਹ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਹੱਕਾਂ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਐ ਤੇ ਜਿਹੜੀ ਸਾਡੀ ਕੇਂਦਰ ਸਰਕਾਰ ਹੈ ਜਾਂ ਪੀਐਮ ਮੋਦੀ ਹੈ ਉਹ बार-बार इसी ਗੱਲ ਤੇ ਜ਼ੋਰ ਦੇ ਰਹੇ ਐ ਕਿ ਇਹ ਤਿੰਨ ਕਾਨੂੰਨ ਜਿਹੜੇ ਐ बार-बार ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਹੋ ਪੜ ਲਓ ਪੜ ਲਓ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਤੇ ਕਿਸਾਨ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਪੜ ਚੁੱਕੇ ਨੇ ਬਹੁਤ ਵਾਰ ਪੜ ਚੁੱਕੇ ਤੋ ਤੁਸੀਂ ਵੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਐਗਜ਼ਾਮਪਲ ਮੇਰੇ ਨਾਲ ਖੜੀ ਐ 16 ਸਾਲ ਦੀ ਬੱਚੀ इन्हें भी यह तीन कानून फे ओबियसली गल है, है जोड़े साढ़े किसान ने दिन रात खेती करते हैं वो भी यह कानून चंकी तरह जानते हैं पढ़ चुके ने। ते एक बारी मैं लगता है कि केंद्र सरकार ने दोबारा तो कानून पढ़ लेने चाहिए हाँ जी दोस्तों जिमें कि असी जैणा है, है। वह भी इस अंदोलन अपनी एक शमूलीयत पा आईया ने इस वक्त मेरे न सन्नी जी खड़े ने मैम बहुत बहुत स्वागत आपका अपना नाम और आप कहाँ से आइए ज़रा बताएँगी मेरा नाम सन्नी है जी और मैं मेरी शादी हो रखी खा में और वैसे मैं बैठी हूँ छात्र की जी हाँ जी आ, मैम आप इस आंदोलन में कब से जुड़ी हुई हैं और क्यों आपको लगा कि मुझे भी इस आंदोलन में आना चाहिए जिस दिन से ये कानून पास किए गए हैं जैसे कि कोई भी कानून पास होता है वैसे तो पहली बात ये है कि इन कानूनों को जैसे कानून पास होता है वैसे पास नहीं किया गया तभी से हमारे किसानों में विरोध पैदा हो गया था और तब से हम उनके साथ हैं हालांकि आज ही हम यहाँ आए हैं रुकने की नहीं है लेकिन जितने दिन है चार पाँच दिन हम यहाँ रुकेंगे लेकिन जब हम गाँव में हैं उधर भी हम लोगों को जागरूक कर रहे हैं कि आप कर क्या रहे हो हम लोगों को जागरूक कर रहे हैं कि ये हमारे किसानों की लड़ाई है हमारे सबकी लड़ाई है। हमें साथ में लड़नी है ऐसे हम लोगों को जागरूक भी कर रहे हैं और जय जवान जय किसान की ऋषि की कृषि जो हमारी, हमारी भारतीय संस्कृति है मोदी ने उसको साफ कर दिया है मोदी कहता है कि भाई जय जवान जय किसान वो नारा भी हम ही पूरा करते हैं हमारे बाप हमारे लिए खेतों में काम करते हैं और एक बेटी के लिए मतलब जैसे सर्विस वाला मैन देखता है या फिर उसके लिए वर्ड ढूंढता है तो तरह तरह के सपने अपनी बेटी के माध्यम से पूरा करना चाहता है वो भी नहीं देखने देते और हमारे ही भाई हमारे ही भाई सरदों पे हमारी रक्षा करते हैं और जैसे जय जवान जय किसान का नारा भी हम ही पूरा कर रहे हैं और ऋषि की कृषि की संस्कृति है वो हम ही पूरा कर रहे हैं लेकिन मोदी जी तीन काले कानून पास करके इस संस्कृति को मिटाना चाहते हैं और वो हम नहीं होने देंगे थैंक यू सो मच हाँ जी हमारे साथ एक और महिला इस वक्त जुड़ चुकी है मैम ये पहले तो अपना नाम और कहाँ से आई है मेरा नाम पूनम है छात्रगाँव में मेरी शादी हुई है ये मेरी बेटी है शिवानशु नाम है इसका तो कितने साल की बच्ची है ये अप्रोक्सीमेट डेढ़ साल की जी तो आपको कितने दिन हो गए इस आंदोलन में आए हुए काफ़ी टाइम हो गया काफ़ी टाइम ही रहते हैं हम तो काफ़ी टाइम से आप रह रहे हैं तो अपनी बच्ची के साथ आपको कोई दिक्कत वगैरह आ रही हो? दिक्कत नहीं है कोई दिक्कत नहीं तो मैडम आप इतने छोटे बच्चे के साथ आप देख सकते हैं कितनी प्यारी बच्चियाँ इनकी इतने छोटे बच्चे के साथ आप इस आंदोलन में आई हैं तो क्यों आपको लगा इतनी ठंड में ये सभी के हित की बात है ये एक इंसान की बात नहीं है ये पूरी जनता की बात है जो सरकार ने काले कानून बनाए हुए हैं वो वापिस लेने चाहिए ये आम सभी लोगों के हक की बात है तो वैसे मैम आप हाउस वाइफ है हाँ हाउस वाइफ థాంక్యూ సో మచ్ తో దే జమే కి తుసి వెఖయా కి 1 ਛੋਟੇ 1.5 ਸਾਲ ਦੀ ਬੱਚੀ ਦੇ ਨਾਲ ਔਰਤ ਆਪਣੇ ਇਸ ਅੰਦੋਲਨ ਦੇ ਵਿੱਚ हिस्सा ਬਣਨ ਆਈ ਹੈ ਇਸ ਅੰਦੋਲਨ ਦਾ ਹਿੱਸਾ ਬਣੀ ਹੋਈ ਆ ਕਿਵੇਂ ਉਹ ਜਦੋਂ ਦੇ ਇੱਥੇ ਅੰਦੋਲਨ ਦੇ ਵਿੱਚ ਆਏ ਹੋਏ ਨੇ ਉਦੋਂ ਦੇ ਹੀ ਇਸ ਅੰਦੋਲਨ ਦੇ ਵਿੱਚ ਜੁੜੇ ਹੋਏ ਨੇ ਤੇ ਮੈਂ ਸਲੂਟ ਕਰਦੀ ਆ ਇਹੋ ਜਿਹੇ ਮਾਵਾਂ ਨੂੰ ਇਹੋ ਜਿਹੇ ਭੈਣਾਂ ਨੂੰ ਜਿਹੜੀਆਂ ਇਸ ਅੰਦੋਲਨ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਇਹ ਟਾਈਮ ਕੱਢ ਕੇ ਇਸ ਅੰਦੋਲਨ ਦਾ ਹਿੱਸਾ ਬਣੀਆਂ ਨੇ ਤੇ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਔਰਤਾਂ ਨੂੰ ਵੀ ਕਹਿੰਨੇ ਆ ਕਿ ਇਸ ਅੰਦੋਲਨ ਦਾ ਹਿੱਸਾ ਬਣਨ ਜਿਹੜੀਆਂ ਘਰ ਬੈਠੀਆਂ ਹੋਈਆਂ ਨੇ ਕਿਸੇ ਕਾਰਨ ਵਜ੍ਹਾ ਨਾਲ ਨਹੀਂ ਆ ਰਹੀਆਂ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਵੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਇਹ ਜਿਹੜੀ ਆਪਣੀ 1.5 ਸਾਲ ਦੀ ਬੱਚੀ ਦੇ ਨਾਲ ਆਪਣਾ ਘਰ ਪਰਿਵਾਰ ਵੱਢ ਕੇ ਇੱਥੇ ਆਈ ਹੈ ਤਾਂ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਮਿਸਾਲ ਇਹਨਾਂ ਨੇ ਕਾਇਮ ਕੀਤੀ ਹੈ ਅਸੀਂ ਇਹੋ ਜੀਆਂ ਔਰਤਾਂ ਨੂੰ ਸਲੂਟ ਕਰਦੇ ਆ ਤੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਇੱਕ ਜਿਹੜੀ ਕਹਿੰਦੇ ਆ ਨਾ ਕਿ ਮਾਈ ਭਾਗੋ ਦੀਆਂ ਵਾਰਸਾਂ ਅੱਜ ਇੱਥੇ ਵੇਖਣ ਨੂੰ ਤੁਹਾਨੂੰ ਮਿਲਣਗੀਆਂ ਕਿ ਹਾਂਜੀ ਜਿਹੜੀ ਸਾਡੇ ਮਾਈ ਭਾਗੋ ਮਾਤਾ ਗੁਜਰੀ ਦੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਵਾਰਸਾਂ ਨੇ ਅੱਜ ਵੀ ਹੈ ਤੇ ਉਹ ਇੱਥੇ ਅੰਦੋਲਨ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਣੇ ਕਿਸਾਨ ਵੀਰ ਭਾਈਆਂ ਦੇ ਨਾਲ ਮੋਢੇ ਨਾਲ ਮੋਢਾ ਲਾ ਕੇ ਖੜੀਆਂ ਨੇ ਤੇ ਤੁਸੀਂ ਜੁੜੇ ਰਹੋ ਵੌਇਸੋ ਪੰਜਾਬ ਟੀਵੀ ਦੇ ਨਾਲ ਸਸ਼ੀਕਾਲ ਜੀ